बड़े आनंद और सौभाग्य के बात हवे कौन गा सियाराम। भैया हो, नवरात्रि के पावन पर्व में कहो गा सियाराम। माता रानी के असीम कृपा और आप समस्त ग्रामवासी की पावन प्रयास से कहो गा सियाराम। भैया हो, सुंदर ये राम धुनी के कार्यक्रम होए बर जावत हवे कहो गा सियाराम। आज के कथा प्रसंग हे भैया शिव पार्वती बिहाव के संगे संग तारक शुरू होत हे, तारक शुरू होत हे, तारक शुरू होत कहे गा सियाराम। आवव महतारी हो, कथा प्रसंग में यात्रा करबो, लेकिन ओकर पहले हमर भारत देश के एक मर्यादा हे सियाराम, ये छत्तीसगढ़ के एक परंपरा हरे कहो गा सियाराम। यहाँ कोई भी कार्य ल करथे दाई, ओकर पहले यहाँ के देवी देवताओं की पूजा करथे, अर्चना करथे, वंदना करथे कहे गा सियाराम। आवव, सबसे पहले वो ज्ञान के देवैया भगवान लंबोदर जी के पावन वंदना ल कर लेथन कहो गा सियाराम। प्रथम गजानंद पूजिए, जिनसे होत सब काज। प्रथम गजानंद पूजिए, जिनसे होते सब काज। आन बिराजो इस महफिल में, ओ मेरे गजानंद महाराज, ओ मेरे गजानंद महाराज। शिव गौरा शिव गौरा के लाडले गणेश जी, आओ, आओ पधारो श्री गणेश जी। आओ, आओ पधारो श्री गणेश जी, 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 आओ, आओ पधारो श्री गणेश जी। प्रथम सभा में जो तुमको ध्याता, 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 रिद्धि सिद्धि फल पल में पाता, रिद्धि सिद्धि फल पल में पाता, रिद्धि सिद्धि फल पल में पाता, रिद्धि सिद्धि फल पल में पाता। अपहरना, अपहरना विघ्न कलेश जी, आओ, आओ पधारो श्री गणेश जी, आओ, आओ पधारो श्री गणेश जी, आओ, आओ पधारो श्री गणेश गणनाथ दयानिधि, सकल विघ्न करो दूर हमारो, मम बंदन स्वीकार करो प्रभु, मैं तो आया शरण तिहारो। या कुंदनेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावदन मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। बोले लंबोदर महाराज की जय, बोले सरस्वती मैया की जय। महतारी हो, ये तो होगे भगवान लंबोदर, माता सरस्वती के पावन वंदना। कहो गा सियाराम। आवव सियाराम, आप मन ला दूसर झांकी के ओर ले चलथन, कहे गा सियाराम। दूसर झांकी हे दाई, वो दुर्गा दाई के, कहे गा सियाराम। वो दुर्गा दाई वो, जेन बड़े बड़े राक्षस ला मार के ये दुनिया में धर्म की स्थापना करे हे, कहो गा सियाराम। ऐसे माँ दुर्गा के पावन झांकी अभी आप मन के बीच में दिखाई जाही, कहो गा सियाराम। अम्बे मैया ओ, दुर्गे मैया ओ, भवानी मैया ओ, चंडी मैया ओ, आजा ओ मैया आजा। बाघ सवारी होके आजा, शेर सवारी होके आजा। अम्बे मैया ओ, ए तोर महिमा हावे भारी। दुर्गे मैया ओ, ए तोर महिमा हावे भारी। अम्बे मैया ओ, तोर महिमा हावे भारी। दुर्गे मैया ओ, तोर महिमा हावे भारी। अम्बे मैया ओ, तोर महिमा हावे भारी। दुर्गे मैया ओ, तोर महिमा हावे भारी। अम्बे मैया ओ, तोर महिमा हावे भारी। दुर्गे मैया ओ, तोर महिमा हावे भारी। तोर भावे भजन नहीं जानों, श्रद्धा के फूल चढ़ावों। तोर भावे भजन नहीं जानों, श्रद्धा के फूल चढ़ावों। ए तोर भावे भजन नहीं जानों, श्रद्धा के फूल चढ़ावों। तोर भावे भजन नहीं जानों, श्रद्धा के फूल चढ़ावों। दाई मोरो तैं हा लाज के रखइया मैया, अम्बे मैया ओ, तोर महिमा भारी। दुर्गे मैया ओ, तोर महिमा भारी। अरे दुर्गे, इस जंगल में तुम्हें अकेली देखकर मुझे अच्छा नहीं लग रहा है दुर्गे। आओ, आओ हमारी बाहों में, हम तुझे अपनी पटरानी बनाएंगे, अपनी पटरानी बनाएंगे। अरे महिषा, मैं तोर माँ हरों रे, मोर रास्ता से हट जा। मैं तोर माँ हरों, मोर रास्ता से हट जा। क्यों कहो? नहीं, नहीं सुंदरी, मैं तुम्हें अपने पटरानी बनाऊंगा सुंदरी, अपने पटरानी बनाऊंगा। नहीं, अरे दुष्ट, यदि मैं तोर पटरानी बने बर तैयार हूँ, पर युद्ध में मोला जीत ले अउ अपन पटरानी बना ले। अच्छा, जरूर, जरूर सुंदरी, जरूर। ये है, ये है, ये है। महिषासुर ला तैं मारे, भक्तन मन ला तैं उबारे। ओ महिषासुर ला तैं मारे, भक्तन मन ला तैं उबारे। दाई मोरो तैं लाज के रखइया मैया, अम्बे मैया, तोर महिमा भारी। दुर्गे मैया, तोर महिमा भारी। तोर भाव भजन नहीं जानो, राधा के फूल चढ़ाओ। तोर भाव दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। आज है मेरी कठिन परीक्षा माता, रखना तू मेरी लाज। श्री अंत मंगलाकारी भद्रकाले निकपासिनी, दुर्गा क्षमा श्रीधातृ स्वाहा स्वधा नमस्तुते। बोले दुर्गा मैया की जय। बोले चंडी मैया की जय। महतारी हो, ये तो होगे माँ दुर्गा माँ चंडी के पावन झांकी कहो गा सियाराम। आवव सियाराम, आप मन ला ले चलथन कथा प्रसंग की ओर कहे गा सियाराम। कथा प्रसंग हे सियाराम, शिव पार्वती बिहाव के संगे संग तारक सुर वध हे, तारक सुर वध हे, तारक सुर वध कहे गा सियाराम। एक ही समय के घटना हरे सियाराम, इही धरती इही देश के घटना हरे कहो गा सियाराम। ये देश में भैया तारक सुर नाम के लइका हे तेन जनम ले हावे कहो गा सियाराम। आज ओ लइका हे तेन सियाराम धीरे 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 जवान हो जाथे कहो गा सियाराम। जइसने जवान हो जाथे दाई, ये दुनिया में, ये देश में अखंड तपस्या करथे, अखंड तपस्या करथे कहो गा सियाराम। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः कहे गा सियाराम। अब ये गा ले रे संगी हरि भजन ला, गा ले रे संगी हरि भजन ला, ए काया तर जाही, ए काया के नहीं हे ठिकाना, हवा लगे उड़ जाही। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम ला, भजन कर ले, तैं ले ले हरि नाम ला। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम। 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 ये डहर दाई तारक सुर हे तेन तपस्या में लीन हे कहे गा सियाराम। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः कहे गा सियाराम। अब ये गा ले रे संगी हरि भजन ला, गा ले रे संगी हरि भजन ला, ए काया तर जाही, ए काया के नहीं हे ठिकाना, हवा लगे उड़ जाही। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम ला। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम। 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 ये दे दाई, तारक सुर हे तेन जवान होगे अउ अखंड तपस्या में बइठे हावे कहे गा सियाराम। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। अतका तपस्या ला देख के दाई, ये डहर ब्रह्मदेव हे तेन प्रगट होवत हे कहे गा सियाराम। ब्रह्मा हे तेन भैया अइसे कठोर तपस्या ला देख के सुंदर प्रगट होवत हावे कहे गा सियाराम। ब्रह्मा हे तेन प्रगट होगे दाई, ब्रह्मा कथे, हे बेटा तारक सुर, आपके तपस्या से मैं प्रसन्न हों बेटा, आपके तपस्या से मैं प्रसन्न हों। आंखें खोलो बेटा, आंखें खोलो कहे गा सियाराम। आज भैया ब्रह्मा के बात ला सुन के डहर तारक सुर आंख ला खोले हे अउ सुंदर भैया खड़े होके प्रणाम ला करे हे कहे गा सियाराम। ब्रह्मदेव कथे, हे बेटा तारकासुर, आपके तपस्या से मैं प्रसन्न हूँ बेटा, का चाहिए बेटा, मांग ले, मांग ले, कहे गा सिया राम। तारकासुर कथे, हे ब्रह्मदेव, यदि मोर तपस्या से ते प्रसन्न हस ना, तो मोला अइसन वरदान दे दे, ये दुनिया में मैं अजर अमर रहूं, मोला कोई मार मत सके, कहे गा सिया राम। ब्रह्मा कथे, हे बेटा तारकासुर, ये संसार में जो जनम लेथे रे, ओला एक न एक दिन मरेच ल पड़थे, प्रकृति के नियम हे बेटा, आप ला एक न एक दिन मरेच ल पड़ही, कहे गा सिया राम। तारकासुर कथे, महतारी हो, तारकासुर कथे, हे ब्रह्मदेव, यदि ये संसार में मोला मरना पड़ही, तो भगवान शिव के पुत्र के हाथ से ही मोर मृत्यु हो, कहे गा सिया राम। ब्रह्मदेव कथे, एवं अस्तु, जइसे सोचत हस बेटा, बस वइसनेच होही रे, कहे गा सिया राम। अइसने प्रकार के भइया सुंदर आशीर्वाद ला दे हे। अब ये डहर भइया ब्रह्मा हे तो अंतर्ध्यान होवत हे, कहे गा सिया राम। ये डहर भइया तारकासुर भइया वरदान ला पाके संसार में अत्याचार करे बर जावत हे, कहे गा सिया राम। अब ये गा ले रे संगी हरि भजन ला, गा ले रे संगी हरि भजन ला, ए काया तर जाही, ए काया के नहीं हे ठिकाना, हवा लगे उड़ जाही। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम ला। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम ला। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम ला। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम ला। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम ला। भजन कर ले, तैं ले ले हरि नाम। एती दाई तारकासुर हे तेन वरदान ला पाके ये दुनिया में अत्याचार करत हे, अधर्म करत हावे, कहो गा सिया राम। भारत देश के बड़े-बड़े भइया राजा मन के धन संपत्ति ला लूट के भइया ये संसार के मालिक बन गे, कहे गा सिया राम। आज वही तारकासुर भइया जम्मो सेना दल के साथ में धरती से भइया ऊपर डहर ला देखथे, आकाश में, स्वर्ग में भइया इंद्रदेव हे तेन राज करत हे, कहे गा सिया राम। आज उही इंद्रदेव के राजगद्दी ला नंगाए बर भइया ये तारकासुर हे तेन सेना दल ला सजा के ये धरती से भइया आकाश की ओर निकलत हावे, कहे गा सिया राम। अब ये रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, राम भजो न सिया राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम। एती भइया तारकासुर जम्मो सेना दल ला सजाए हे भइया, अउ सुंदर भइया धरती से आकाश की ओर भइया स्वर्ग की ओर प्रस्थान करत हे, कहे गा सिया राम। अब ये रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम हो रामा, राम भजो न सिया राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम। बोले दानव सम्राट तारकासुर महाराज की जय। बोले दानव सम्राट तारकासुर महाराज की जय। अउ वही समय में तारक श्री राम अउ कइसे गा सेना दल के साथ में राम धीरे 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 भैया आकाश में पहुंचने लागे हो राम। अतका कोलाहल करत हे दाई, ये आवाज हे तन भैया स्वर्ग में पहुंच गे कहे गा सियाराम। स्वर्ग के राजा इंद्रदेव अइसन कोलाहल ला सुन के घबराए हावे कहे गा सियाराम। इंद्रदेव कथे, हे अरुण देव, ये आवाज कहाँ से आवत हे? जा पता लगा, ये आवाज कहाँ से आवत हे, कहे गा सियाराम। इंद्र के आज्ञा ल मान के दाई अरुण देव हे तन अइसन आवाज के, अइसन कोलाहल के भैया पता लगाए बर जात हावे, कहे गा सियाराम। नीचे डहर ला भैया अरुण देव झांक के देखथे, वो तारकासुर हे तन जम्मो सेना दल ला सजा के आकाश मंडल में पहुंचे हावे, कहे गा सियाराम। ये बात ला भैया आज अरुण देव हे तन इंद्रदेव ला बताथे, कहे गा सियाराम। हे इंद्रदेव, लगथे वो दुष्ट तारकासुर जम्मो सेना दल ला के साथ में ये स्वर्ग में आक्रमण करे बर आथे, कहो गा सियाराम। अतका बात ला सुन के दाई इंद्रदेव घबराए हे, कहे गा सियाराम। अउ वही समय में ये तारक श्री राम अउ कइसे गा सेना दल के साथ में राम धीरे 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 भैया स्वर्ग में पहुंचने लागे हो राम। एती भैया इंद्रदेव मन हे तन भैया ऐरावत हाथी में स्वर्ग में भ्रमण करत हावे, कहे गा सियाराम। अउ एती भैया धीरे धीरे कहो गा सियाराम। तारकासुर हे तन भैया स्वर्ग के करीब में पहुंचत हावे, कहे गा सियाराम। ए डहर जम्मो देवता मन हे तन, कहे गा सियाराम। जम्मो देवता घबराए हे सियाराम, तारकासुर के नाम ल सुन के, कहे गा सियाराम। आज भैया तारकासुर हे तन, कहे गा सियाराम, धीरे धीरे स्वर्ग में पहुंचत हावे, कहे गा सियाराम। अउ वही समय में ये तारक श्री राम अउ कइसे गा सेना दल के साथ में राम धीरे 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 भैया स्वर्ग में पहुंचने लागे हो राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम। तो तुम ही हो इंद्रदेव, जिसने कई वर्षों तक इस स्वर्ग में राज किया है, लेकिन अब की बार नहीं, अब की बार इस स्वर्ग का राजा तारकसुर होगा, तारकसुर। और आप सभी देवताओं हमारे प्रजा होंगे, प्रजा। अतका बात ल सुन के डहर इंद्रदेव कहे गा सियाराम, अरे दुष्ट, मैं स्वर्ग का राजा हूँ और हमेशा राजा ही रहूंगा। आप जैसे दुष्टों को मेरे जीते जी इस स्वर्ग का राजा कभी बनने नहीं दूंगा, कहे गा सियाराम। ओ। इंद्रदेव जानता नहीं मैं कौन हूँ? तारकासुर हूँ, तारकासुर। क्या तुम्हें मेरा बल का अनुमान नहीं है? अरे बजा करती है गड़गड़ी, पर घड़ आकाश में प्रकाशित हो रहा है। नित्य मेरा तेज उदगण में मेरी आभा है कि सूर्य दमकती है, मेरी शोभा है कि चंद्रमा चमकती है। मेरे ही आज्ञा से बादल से जल बरसते हैं, मेरे ही आज्ञा से सूरज निकलते और छुपते हैं। मैं ही ब्रह्मा, मैं ही विष्णु, मैं ही शंकर कहलाया हूँ। मैं ही इस त्रिलोक में तीनों रूपों में समाया हूँ। वायु मेरा द्वारपाल, अरुण मेरा पनिहारा है, अग्नि मेरा रसोइया है। दूर हो जा यहाँ से तारकासुर, तेरा काल बनकर आया है, कहे गा सियाराम। अतका बात ला सुन के भैया ए डहर इंद्रदेव बगिया गे, कहे गा सियाराम। अरे दुष्ट, हम किसी से डरते नहीं हैं, न तलवार की धार से, न गदा के प्रहार से। यदि तुम्हें अपना प्राण प्यारा है तारकासुर, तो चले जाओ, नहीं तो नहीं बच पाओगे इस वज्र की मार से, इस वज्र की मार से, कहे गा सियाराम। इंद्रदेव, अभी भी तुम्हें मेरा बल का अनुमान नहीं है। अरे जिसकी चलने से धरती डगमगाती है, जिसकी दहाड़ने से गर्भवती महिलाओं की गर्भ फिसलती है, जिसकी नाम सुनकर देव गंधर्व मनुष्य नाग किन्नर थर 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 कांपते हैं, उस तारकासुर को ललकारने का दुस्साहस किया है, उस तारकासुर को ललकारने का दुस्साहस किया है, कहे गा सियाराम। अतका बात ला सुन के भैया इंद्रदेव कहे गा सियाराम, अरे दुष्ट, बातें ना बना, यदि है तुम में ताकत तो युद्ध कर, युद्ध, कहे गा सियाराम। ओ युद्ध, इंद्रदेव, मैं युद्ध जरूर करूंगा इंद्रदेव, लेकिन जो इस युद्ध में जीतेगा वही इस स्वर्ग का राजा होगा, वही इस स्वर्ग का राजा होगा, कहे गा सियाराम। आज भैया देवता दानव में घमासान युद्ध होवत हे, कहे गा सियाराम। अब ये भजो राम राम राम, सीता राम राम राम, राम भजो राम सिया राम राम राम। भजो राम राम राम, सीता राम राम राम, राम भजो राम सिया राम राम राम, भजो राम राम राम, राम भजो राम सिया राम राम राम, राम राम राम, राम भजो राम सिया राम राम राम। अइसे घमासान युद्ध में दाई तारकासुर ल लग गे, कहे गा सियाराम। इंद्रदेव कहे, रे दुष्ट, अभी तो अपने बल का बहुत वर्णन कर रहे थे, कहाँ गई तुम्हारी वो ताकत, कहाँ गई वो तुम्हारी ताकत, कहे गा सियाराम। इंद्रदेव, इतनी भयभीत क्यों हो इंद्रदेव? लो मैं सामने में हूँ, कहे गा सियाराम। आज भैया घमासान वो स्वर्ग में भैया युद्ध हे तोन चलत हे, कहे गा सियाराम। अबे भजो राम राम राम, सीता राम राम राम, रामा भजो राम सिया राम राम राम। भजो राम राम राम, सीता राम राम। ओ। भजो राम सिया राम राम राम, भजो राम राम राम, सीता राम राम राम, रामा भजो राम सिया राम राम राम, भजो राम राम राम, सीता राम राम राम, रामा भजो राम सिया राम राम। ये है। त्राहिमाम, त्राहिमाम, त्राहिमाम कहे गा सियाराम। युद्ध में हे तोन दाई हो, देवता मन हे तोन हार गे, कहे गा सियाराम। देवता मन हार गे, अपन प्राण ला बचाए के खातिर स्वर्ग ला छोड़ के भाग गे, कहे गा सियाराम। एती भैया स्वर्ग के राजा तारकसुर ला जम्मो सेनापति मन हे तोन भैया सुंदर बुलावत हावे, कहे गा सियाराम। बिल्कुल भैया पुष्प चंदन बंदन के साथ में, कहे गा सियाराम। अउ ए डहर भैया भगवान भक्त, कहे गा सियाराम। सम्मान्य श्री गन्नूराम सोरी, शिक्षक चारभाठा के तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया के सप्रेम भेंट दे हावे, कहे गा सियाराम। जैसे दान करे हस भैया भगवान आप ला वैसने कल्याण करे, कहे गा सियाराम। अउ ए डहर भैया सुंदर लगा के पुष्प चंदन बंदन के साथ में, कहे गा सियाराम। स्वर्ग के राजा तारकसुर ला बनावत हावे, कहे गा सियाराम। अब ये तोरे नरे तन हा गा रामा, बड़ा पापी हो गे राम। तोरे नरे तन हा गा रामा, बड़ा पापी हो गे राम। तोरे नरे तन हा गा रामा, बड़ा पापी हो गे राम। तोरे नरे तन हा गा रामा, बड़ा पापी हो गे राम। तन हा गा रामा, बड़ा पापी हो गे राम। कंचन जैसे तोर काया, कंचन जैसे तोर काया, माटी हो गे राम। तोरे नरे तन, ऐ तोरे नरे तन हा गा रामा, बड़ पापी हो गे राम। तोरे नरे तन हा गा रामा, बड़ पापी हो गे राम। तोरे नरे तन हा गा रामा, बड़ पापी हो गे राम। तोरे नरे तन हा गा रामा, बड़ पापी हो गे राम। तोरे नरे तन हा गा रामा, बड़ पापी हो गे राम। ये दे दाई स्वर्ग के राजा आज सुंदर भैया तारकसुर ला बनाए हे, कहो गा सियाराम। बोल दे तारकसुर महाराज की, बोल दे स्वर्गपति तारकसुर महाराज की। अरे सेनापति हो, मंत्रीगण अभी तक दिखाई नहीं दे रहा है, कहाँ है, कहाँ, कहे गा सियाराम। अउ वही समय में मंत्री, कहे गा सियाराम, अउ कैसन आवत हावे, कहे गा सियाराम। अउ ये मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम, बंसी के बजैया मन मोहना हे राम। मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोहना हे राम। मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोहना हे राम। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोहना हे राम। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोहना हे राम। बंसी के बजैया मन मोहना हे राम, गैया के गैया मन मोहना हे राम। बंसी के बजैया मन मोहना हे राम, गैया के गैया मन मोहना हे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोहना हे राम। सिया राम, जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो कहे गा सियाराम। क्षमा, क्षमा करे राजन, क्षमा करे राजन, आने में थोड़ा लेट हो गया कहे गा सियाराम। मंत्रीवर, आज मैं अति प्रसन्न हूँ। तीनों लोक 14 भुवन का राजा बन गया हूँ। जाओ, आज मैं इस स्वर्ग में मांस मदिरा का सेवन करना चाहता हूँ। जाओ, हमारे लिए शीघ्र ही मांस मदिरा और एक अच्छी सी दिल दहला देने वाली डांसर लेके आना कहे गा सियाराम। मंत्री कहे, जो आज्ञा महाराज, जो आज्ञा कहे गा सियाराम। अउ वही गा समय में दोनों मंत्री कहूँ राम, अउ कैसे गा ये दे चलन लागे राम। मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोरा रे राम। मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे गैया के बजैया मन मोरा रे राम। मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोरा रे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे गैया के चरैया मन मोरा रे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोरा रे राम। अउ वही गा समय में दोनों मंत्री कहूँ राम, अउ कैसे गा मांस मदिरा लावन लागे राम। मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे गैया के बजैया मन मोरा रे राम। मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे गैया के बजैया मन मोरा रे राम। बंसी के बजैया मन मोरा रे राम, गैया के चरैया मन मोरा रे राम। बंसी के बजैया मन मोरा रे राम, गैया के चरैया मन मोरा रे राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोरा रे राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे गैया के चरैया मन मोरा रे राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोरा रे राम। महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो कहे गा सियाराम। अरे मंत्रीवर, क्या हमारे लिए मांस मदिरा लाए हो कहे गा सियाराम। जो आज्ञा महाराज, आपकी खिदमत में मांस मदिरा लाया गया है कहो गा सियाराम। मंत्रीवर, आज मैं इस स्वर्ग में जी भर के मदिरा सेवन करना चाहता हूँ, पिलाओ, पिलाओ हमें मदिरा कहे गा सियाराम। आज भैया मंत्री हे तो सुंदर मदिरा पियालावत हावे कहे गा सियाराम। ओ महाराजा, ओ मेरे राजा, महाराजा, ए लो शराब पी, ओ मेरे राजा, ए लो शराब पी। महाराजा ए लो शराब पी, महाराजा ए लो शराब पी, महाराजा ए लो शराब पी, महाराजा ए लो शराब पी। लाया दोनों हाथों में दोनों बोतल भर के, लाया दोनों हाथों में दोनों बोतल भर के, तोरे नाम लेके राजा मोरो मने भर गे, तोरे नाम लेके राजा मोरो मने भर। महाराजा ए लो शराब पी, महाराजा ए लो शराब पी, महाराजा ए लो शराब पी, महाराजा ए लो शराब पी। ऐसे प्रकार के भैया आज सुंदर राजा हे तेन शराब ल पी के भैया टन कहे गा सियाराम। मंत्रीवर, मंत्रीवर, हमको नशा हो गया। डांसर लाए हो, डांसर को आज नाचने का आदेश दो कहे गा सियाराम। जो आज्ञा महाराज, जो आज्ञा कहे गा सियाराम। आज भैया डांसर भैया 17 साल के बड़खत्र दिखत हे कहे गा सियाराम। मंत्री कहे डांसर, राजा ल अपन नृत्य से प्रसन्न कर दे कहे गा सियाराम। जइसने भैया डांसर ला देखे हे, ए डहर राजा हे तेन खड़े होके कहे गा सियाराम। ओ। जब मैं धरती लोक में था, मोना को देखा, करिश्मा काजल को देखा, स्वर्ग में रंभा उर्वशी को देखा, लेकिन पहली बार इतनी खूबसूरत डांसर, वो ते कोन गांव रहिथस ओ? तोर का नाम हे? कहे गा सियाराम। अई मोला कहे राजा, मोला कहे गा सियाराम। राजा कथे, तैं कोन गांव रहिथस ओ? मैं तो नइ जानव ना। गोरी तोरे नाम बता देना, जो हे तोरे नाम बता देना। तैं कोन गांव रहिथस ओ? मैं तो नइ जानव। तोरे नाम बता देना, जो हे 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 तोरे नाम बता देना। डांसर कहे, अई मोर नाम ला पूछे राजा, मोर नाम रूपा हे गा, रूपा हे गा, रूपा कहे गा सियाराम। अभी कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे हाय राम। रूपा के मया राजा रे, रूपा के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? रूपा के मया राजा रे, रूपा के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? रूपा के मया राजा रे, ओए रूपा के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? रूपा के मया लागे रे, रूपा के मया लागे रे, रूपा के मया लागे रे। झन भुलाबे राजा मोर प्रेम कहानी रे, झन भुलाबे राजा मोर प्रेम कहानी रे, सुरता राख रहिबे राजा रे। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुरा लिया मैंने तुम्हें किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत में सांसें हैं मेरी, कहीं दूर ना जाना, दिल के करीब होके। तुम दिल की धड़कन में बस रूपा रहते हो, रहते हो। अभी कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय। रूपा के मया राजा रे, रूपा के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय। रूपा के मया लागे रे। ये जानी मेरी जाने मन, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। जाने मेरी जाने मन, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। जाने मेरी जाने मन, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। जाने मेरी जाने मन, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। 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 वाह रूपा वाह। तूने तो मेरा दिल ही जीत लिया रे, तूने तो मेरा दिल ही जीत लिया। क्या चाहिए रूपा, क्या चाहिए? ये तारकासुर तुम्हें हर कुछ देने के लिए तैयार है रूपा, हर चीज देने के लिए तैयार है, कहे गा सियाराम। रूपा कहे हे राजन, एक कलाकार को क्या चाहिए राजन? आप खुश, हम खुश, कहे गा सियाराम। नहीं रूपा नहीं, ये नहीं हो सकता रूपा। फिर भी हमारे तरफ से ये हीरा मोती का हार उपहार स्वरूप ले ले, कहे गा सियाराम। आज भैया हीरा मोती के हार ला उपहार स्वरूप डांसर ला दे हे। डांसर प्रणाम करके भैया सुंदर चलत हावे, कहो गा सियाराम। अइसने भैया स्वर्ग में तारकासुर हे तेन जम्मो सेना दल के साथ में भैया आनंद मंगल मनावत हावे, कहे गा सियाराम। आज भैया राजा के मन हाथी ला देख के भैया ये स्वर्ग में भ्रमण करे के मन हे तेन होगे, कहे गा सियाराम। राजा कथे, अरे मंत्रीवर, इस ऐरावत हाथी को उठाओ, इस स्वर्ग में मैं भ्रमण करना चाहता हूँ, इस ऐरावत हाथी को उठाओ, कहे गा सियाराम। आज भैया राजा हे तेन हाथी में, कहे गा सियाराम। आज सुंदर बइठ के भैया ये स्वर्ग में भैया भ्रमण करे बर चलत हे, कहे गा सियाराम। दुनिया में आए, नर तन ला पाए, तन के जतन कर ले। अउ का? हरि भजन कर ले, हरि भजन कर ले, हरि भजन कर ले। दुनिया में आए, तन ला पाए, तन के जतन। वाह, वाह। हरि भजन कर ले, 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 हरि भजन कर ले। एती दाई तारकासुर हे तेन आज स्वर्ग में सुंदर भ्रमण करे बर निकले हावे, कहो गा सियाराम। एती भैया सांप वाला मन हे तेन गा, सांप के खेल ला देखाए बर आपके पावन ग्राम जामगांव में आवत हे, कहे गा सियाराम। अउ ए डहर भगवान भक्त, कहे गा सियाराम। सुरेश सोरी, उप सरपंच जामगांव एवं सह परिवार के ओर से भैया भगवान के चरण कमल में 100 रुपया के सप्रेम भेंट करे हावे, कहो गा सियाराम। जइसे दान करे हो भैया, भगवान आप ला वइसने कल्याण करे। माता रानी आप ला हमेशा खुश रखे, कहे गा सियाराम। अउ ए दे सांप वाला आहे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। ये सांप वाला आहे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। ये सांप वाला आहे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। ये सांप वाला आहे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। दाई दीदी देख ले, भाई बहिनी देख ले आओ ना। दाई दीदी देख ले आओ ना। भाई बहिनी देख ले आओ ना। सांप वाला आहे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। सांप वाला आहे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। सांप वाला आहे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। Hello, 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 check. Hello, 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 hello. ये डहर, ये डहर, ये डहर। आगे, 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 ओहो, आपके गांव, आपके गली, आपके मोहल्ला में, कहे गा सियाराम। सांप वाला, सांप वाला, सांप वाला कहे गा सियाराम। चलो दाई, चलो बहिनी, चलो दीदी, आगे, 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 आपके गांव, आपके गली, आपके मोहल्ला में हे पहली बार सांप वाला, सांप वाला, सांप वाला कहे गा सियाराम। चलो भैया, सांप के खेल ला देखाबो, ओकर पहिली भैया हमर पास में कई प्रकार के दवाई हे, ओकर जानकारी देबो कहे गा सियाराम। भैया हो, हमर पास में हर प्रकार के दवाई हे, दवाई कहे गा सियाराम। आप मन लेना चाहत हो तो बिल्कुल भैया सस्ता दाम में ले सकत हो कहे गा सियाराम। अरे जिसको बिच्छू डंक मारता है उसका है दवाई कहे गा सियाराम। जिसको सर्प काटता है उसका दवाई तो नहीं है कहे गा सियाराम। भगवान न करे आपके पावन ग्राम जामगांव में यदि कोई ल सांप काटे दाई तो आप ल गुनी भगत के पीछे में नहीं पड़ना है सियाराम। जल्दी से जल्दी जिला चिकित्सालय में जाके अपन इलाज ल करा के प्राण ल बचाना है कहो गा सियाराम। बाकी दवाई भैया हमर पास में हे कहे गा सियाराम। अरे जिसकी बाल झड़ता है उसका है दवाई कहे गा सियाराम। सिर में दर्द का है दवाई, आंख कमजोरी का है दवाई, गले में खिचखिच का है दवाई, दांत साफ करने का दवाई, हृदय रोग का है दवाई, पथरी का है दवाई, बवासीर का है दवाई, कमर में दर्द का है दवाई कहे गा सियाराम। हमर पास में हर प्रकार के दवाई हे दाई, दवाई हे कहे गा सियाराम। अउ माता मन बर स्पेशल दवाई लाथन कहे गा सियाराम। जेकर बाल बच्चा नी दे दाई हो, ओकरो मन बर दवाई लाए हे कहे गा सियाराम। जेकर डउका ज्यादा शराब पीथे दाई, ओला छोड़ाए के दवाई हमर पास में हे कहे गा सियाराम। ऐसे प्रकार के भैया ये सांप वाला मन हे तेन सियाराम, दवाई के जानकारी आप ला देवत हे कहे गा सियाराम। चलो भैया, सांप के खेल ला दिखाना हे, सांप के खेल ला दिखाना हे कहो गा सियाराम। ये सांप भैया बड़े खतरनाक सांप हरे, दिन को शिकार करता है भैया कहे गा सियाराम। रात को शिकार करता है भैया और दिन को आराम से सोता है कहे गा सियाराम। इस समय दिन है यानी यह सांप सो गया है कहो गा सियाराम। और इस सांप को जगाना है सियाराम, तो मोला बीन के सहारा लेना पड़ही कहे गा सियाराम। चलो भैया, बीन ला बजाना हे, सांप ला जगाना हे, दाई दीदी भाई बहिनी के सुंदर दर्शन ला कराना हे कहो गा सियाराम। चल भैया, बीन ला बजा दे, सांप ला जगा दे कहे गा सियाराम। हेलो, हेलो, ठीक। हेलो। हेलो। इसी प्रकार से और कार्यक्रम रात्रि 8 बजे को होना है, समस्त भक्त ध्यान दीजिएगा। रात्रि 8 बजे भतरी का कार्यक्रम, जिला गरियाबंद छत्तीसगढ़ का कार्यक्रम होना है। सादर निवेदन, समस्त भक्तगण इसी प्रकार से अपना सहयोग प्रदान कीजिएगा। रात्रि 8 बजे। ये दे दाई, सांप हे तेन बीन के आवाज ला सुन के जाग गे, कहे गा सियाराम। ये सांप भैया बड़े खतरनाक सांप हरे, जरा ध्यान से निकालबे बेटा, ये सांप बड़े खतरनाक सांप हरे, कहे गा सियाराम। जय श्री राम। अब ये दे दे, कहे गा सियाराम। जय श्री राम। ये दे, कहे गा सियाराम। जय श्री राम। हे, अरे, ये छोटे हे दाई, एकर माई के दर्शन ल करा दे, कारी नांगन के दर्शन ल करा दे, कहे गा सियाराम। जय श्री राम। अभी दे सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। ये सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। ये सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। ये सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। दाई दीदी देख ले आओ या, भाई बहिनी देख ले आओ ना। दाई दीदी देख ले आओ या, भाई बहिनी देख ले आओ ना। ए, सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। बड़े बड़े सांप के खेला देखाही, खेला देखाही जी, खेला देखाही। ए बड़े बड़े सांप के खेला देखाही, खेला देखाही जी, खेला देखाही। असोरिया अजगर ला, असोरिया अजगर ला, ओहा लड़ाही सांप वाला। सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। सांप वाला आए हे तुम्हर गाँव मा, दाई दीदी देख ले आओ ना। ये दे दाई, ये सांप वाला मन हे तेन भैया, सांप के खेल ला सुंदर आपके पावन ग्राम जामगांव में दिखाए हे, कहो गा सियाराम। अउ सुंदर भैया सांप के खेल ला दिखाए बर आज सांप वाला मन हे तेन भैया आगे चलत हावे, कहो गा सियाराम। ये ती भैया देवता मन हे तेन सियाराम युद्ध में हार गे हे। आज अपन प्राण ला बचाए बर भैया देवता मन हे तेन ब्रह्मा विष्णु के पास में चलत हावे, कहे गा सियाराम। अवे मोर जिंदगी फंसे हे मझधार, हरि मोला पार लगा देना राम। अवे मोरे नैया फंसे हे मझधार, प्रभु मोला पार लगा देना राम। मोरे नैया फंसे हे मझधार, हरि मोला पार लगा देना राम। मोरे नैया फंसे हे मझधार, प्रभु मोला पार लगा देना राम। मोर जिंदगी फंसे हे मझधार, हरि मोला पार लगा देना राम। मोर नैया फंसे हे मझधार, प्रभु मोला पार लगा देना राम। मोर जिंदगी फंसे हे मझधार, प्रभु मोला पार लगा देना राम। त्राहि माम, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो परमात्मा। ओ दर दर के मैं भटकत हावं, नइ हे कोनो सहारा राम। कहाँ जावं मैं, काला बतावं, लागे जग अंधियारा राम। त्राहि माम, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो परमात्मा। प्रभु मोला पार लगा देना यार। ओ दर दर के मैं भटकत हावंव, नइ कोनो सहारा राम। कहाँ जावंव मैं, काला बतावंव, लागे जग अंधियार राम। त्राहि माम, त्राहि माम, रक्षा करो परमात्मा। मोर सुन्ना हे संसार, हरि मोला पार लगा देना राम। मोर जिंदगी फंसे मझधार, प्रभु मोला पार लगा देना राम। त्राहि माम, त्राहि माम, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो परमात्मा, कहे गा सियाराम। आज भैया युद्ध में हार गे हे देवता मन हे तन भैया, ब्रह्म विष्णु के शरण में गिरत हे, कहे गा सियाराम। त्राहि माम, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो, कहे गा सियाराम। इंद्रदेव अरुण देव ला देख के ब्रह्मा कथे, कहे गा सियाराम। हे अरुण देव, आप मन दौड़त दौड़त रोवत रोवत आवत हो, का होगे? ये संसार में का विपत्ति आए हे, कहे गा सियाराम। इंद्रदेव कथे, हे ब्रह्मदेव, आप मन जानत हो, ये दुनिया में एक अत्याचारी पापाचारी तारकसुर के राज चलत हे। तारकसुर अपन बल के माध्यम से धरती लोक, स्वर्ग लोक के राजा बन गे हे। वो दुष्टा के संग में बहुत युद्ध करेन परमात्मा, लेकिन युद्ध में हार गेन, कहे गा सियाराम। आज अपन प्राण ला बचाए के खातिर आए हावन, कहे गा सियाराम। ये डहर भैया भगवान विष्णु, कहे गा सियाराम। हे इंद्रदेव, वो दुष्ट आप जैसे देवताओं के हाथ से मरने वाला नो हे, वो दुष्ट आप जैसे देवताओं के हाथ से मरने वाला नो हे, कहे गा सियाराम। इंद्रदेव कथे, का कहत हो विष्णु भगवान, हम जैसे देवताओं के हाथ से नहीं मरे, कहे गा सियाराम। तब भैया ये डहर ब्रह्मा हे तुन, कहे गा सियाराम। हे इंद्रदेव, वो दुष्ट वरदान पाए हे, वरदान में मांगे हे भगवान शिव के पुत्र ही वो दुष्ट की वध कर सकथे, कहे गा सियाराम। इंद्रदेव कथे, हे ब्रह्मदेव, का कहत हो भगवान शिव के पुत्र? लेकिन इस समय भगवान शंकर तो कैलाश पर्वत में अखंड तपस्या करत हे, ओकर कैसे पुत्र होही, कहे गा सियाराम। जय सियाराम। ब्रह्मा कथे, हे इंद्रदेव, अब ओ समय हे तो ना गे हे, अब ओ समय हे तो ना गे, हम सब ला भगवान शंकर ला जगाना हे। जैसे ही भगवान शंकर जागही, ओकर शादी ला रचाना हे, कहे गा सियाराम। इंद्रदेव कथे, हे ब्रह्मदेव, का कहत हो भगवान शंकर ला जगाना हे, लेकिन भगवान शंकर को कौन जगाएगा? क्योंकि जो जगाएगा वो तो जल के भस्म हो जाएगा, कहे गा सियाराम। तब भैया वो डहर विष्णु भगवान बोलत हे, कहे गा सियाराम। हे इंद्रदेव, संसार में एक देव हे, जेकर नाम हे कामदेव। कामदेव ही भगवान शंकर ला जगा सकथे, कहे गा सियाराम। आज मैं कामदेव ला बुलात हूँ, वो कामदेव ही भगवान शंकर ला जगा सकथे, कहे गा सियाराम। अउ भगवान विष्णु हे तन भैया डहर कामदेव ला सुंदर बुलावत हावे, कहे गा सियाराम। हरे रामा, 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 हरे रामा। कर ले हरि भजन, तैं हा होके मगन। कर ले हरि भजन, तैं हा होके मगन। काय तर जाही राम, चोला तर जाही राम, काय तर जाही राम, चोला तर जाही राम। हरे रामा, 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 हरे रामा। एती भैया कामदेव हे तेन सुंदर पहुंच गे कहे गा सियाराम। जय श्री राम। कामदेव हे तेन जम्मो देवता ला प्रणाम करत हावे कहो गा सियाराम। जय श्री राम। कामदेव कथे, हे विष्णु भगवान, आप मन मोला याद करे हो, का बात हरे, आप मन मोला याद करे हो कहे गा सियाराम। जय श्री राम। भगवान विष्णु कथे, हे कामदेव, आप मन जानत हो, ये संसार में एक तारकसुर बेईमान हे तेन अपन ताकत के माध्यम से धरती लोक, स्वर्ग लोक के राजा बन गे। वो दुष्ट देवताओं के हाथ से मरने वाला नो हे। हे कामदेव, आप मन एक काम करहू, कैलाश पर्वत में भगवान शंकर तपस्या में बैठे हे, कैलाश पर्वत जाके भगवान शंकर ला जगाहू कहे गा सियाराम। भगवान शंकर जइसने जागही, ओकर शादी ला रचाना हे, अउ जइसे ओकर पुत्र होही, वो पुत्र वो दुष्ट के वध कर सकथे कहे गा सियाराम। भगवान विष्णु के बात ला सुन के दाई, ये डहर कामदेव कथे, हे भगवान, हे भगवान, ये काम मोर से नहीं हो सके। काबर? जो भगवान शंकर ला जगाही, वो तो जल के भस्म हो जाही कहे गा सियाराम। भगवान विष्णु कथे, हे कामदेव, आप ला ये काम करेच ला पड़ही, तभी ये दुनिया के भलाई होही, नहीं तो वो दुष्ट ये दुनिया में अधर्म, अत्याचार, अनाचार करत रही कहे गा सियाराम। कामदेव कथे, नहीं देवताओं, मोर से काम नहीं हो सके कहे गा सियाराम। आज जम्मो देवता कथे, हे कामदेव, आप ला ये काम करेच ला पड़ही, तभी ये संसार के भलाई होही, नहीं तो वो दुष्ट ये दुनिया में अधर्म अत्याचार करत रही कहे गा सियाराम। आज जम्मो देवता के बात ला सुने हे दाई, कामदेव हे तेन जम्मो देवता ला कथे, हे देवता हो, यदि मोर मरे से ये दुनिया के भलाई होही सियाराम, तो मैं काम ला करे बर जात हों कहे गा सियाराम। आज भैया सुंदर लगा के कामदेव हे तेन जम्मो देवता ला प्रणाम करे हे सियाराम, अउ सुंदर भैया कैलाश पर्वत डहर जावत हावे कहे गा सियाराम। सुंदर भैया चलत हावे कहे गा सियाराम। का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला तैं हा थोरको नइ गाए। हाय! तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला तैं थोरको नइ गाए। हाय! तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। तोर हीरा कस काया मा संगी ये दी दाई, भगवान शंकर हे तेन कैलाश पर्वत में अखंड तपस्या में बैठे हे कहे गा सियाराम। जय सियाराम। हे राम, हे राम। हे राम कहे गा सिया राम। ये डहर भैया कैलाश पर्वत में भैया भगवान शंकर के तपस्या ला देख के भैया सुंदर ये डहर कामदेव मन में विचार करत हे, कहे गा सिया राम। कामदेव जइसने भगवान शंकर ला देखे हे, प्रणाम करे हे, कहे गा सिया राम। कामदेव मन में विचार करत हे, हे भगवान, भगवान शंकर तो अखन तपस्या में बइठे हे सिया राम, एला जगांव ते जगांव कइसे, कहे गा सिया राम। आज कामदेव भैया भगवान शंकर के आगे में खूब नाचत हे, ताकि पैर पट्टी के खनक से भैया भगवान शंकर के समाधि हे तो टूट जाए, कहे गा सिया राम। अइसे विचार करके दाई आज भगवान शंकर के आगे में कामदेव हे तो नाचत हे, कहे गा सिया राम। अउ का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला तैं थोरको नइ गाए। हाय, तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे, तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे, तोर हीरा कस आए, कामा भुलाए, हरि भजन ला थोरको नइ गाए। तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे, तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे, तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे, तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे, तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे, तोर हीरा कस काया मा संगी मैंने रचे हे। एती भैया कामदेव हे तेन भैया नाच नाच के थक गे, कहे गा सिया राम। कामदेव के काम कोई काम नइ करत हे, कहे गा सिया राम। कामदेव मन में विचार करे हे, दाई, यदि भगवान शंकर ला नइ जगाहूं सिया राम, तो जम्मो देवता निराश हो जाही, कहे गा सिया राम। भगवान शंकर ला जगाना हे, चाहे मोर प्राण ही छूट जाए, कहे गा सिया राम। आज भैया उही करा आमा के वृक्ष हे, आमा के वृक्ष के आड़ में भैया कामदेव हे धनुष बाण ला लेके छुपे हे, कहे गा सिया राम। अउ निशाना ला भैया भगवान शंकर के हृदय में लगावत हे, कहे गा सिया राम। अभी बान मारे, बान मारे, बान मारे राम। कामदेव ह शंकर ला बान मारे राम। कामदेव ह शंकर ला बान मारे राम। ये दे दाई बान ला हे तेन भैया कामदेव हे तेन छोड़े हे, कहे गा सिया राम। जइसने बान ला छोड़े हे दाई, बाण हे तेन भगवान शंकर के हृदय में लग गे, कहे गा सिया राम। जइसने हृदय में लगथे दाई, भगवान शंकर अपन नेत्र ला खोल के देखथे, आमा के वृक्ष के आड़ में कामदेव छुपे हे, कहे गा सिया राम। भगवान शंकर के दिमाग खराब हो गे दाई, भगवान शंकर अपन तीसरा नेत्र ला खोले हे, कहे गा सिया राम। जइसने तीसरा नेत्र ला खोलथे दाई, आज कामदेव हे तेन जल के राख हो गे, कहे गा सिया राम। मानव तन ला पाके भैया, बिरथा झन गवाबे गा रमैया रामा। हरि बोल। मानव तन ला पाके भैया, बिरथा झन गवाबे गा रमैया रामा। हरि बोल। मानव तन ला पाके भैया, बिरथा झन गवाबे गा रमैया रामा। हरि बोल। मानव तन ला पाके भैया, बिरथा झन गवाबे गा रमैया रामा। मानव तन ला पाके भैया, बिरथा झन गवाबे गा रमैया रामा। एती भगवान शंकर जाग गे हे दाई, आज जम्मो देवता ला पता लग गे, जम्मो देवता मन हे तोन कहे गा सियाराम। सुंदर भैया कैलाश पर्वत में चलत आवत हावे कहो गा सियाराम। हेलो। तैं दरस दे दे बाबा। हेलो। तैं दरस दे दे बाबा, चोला तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, चोला तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, चोला तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, चोला तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, चोला तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, चोला तर जाही, दरस दे दे। चोला तर जाही गा, दरस दे दे। काया तर जाही गा, दरस दे दे। चोला तर जाही गा, दरस दे दे। काया तर जाही गा, दरस दे दे। चोला तर जाही गा, दरस दे दे। काया तर जाही गा, दरस दे दे। चोला तर जाही, दरस दे दे गा। काया तर जाही, दरस दे दे। हाँ, तैं दरस दे दे बाबा, काया तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, काया तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, चोला तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, काया तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, काया तर जाही गा, दरस दे दे। तैं दरस दे दे बाबा, काया तर जाही गा, दरस दे दे। हेलो। हेलो जी। समस्त दर्शक बंधु, माता के भक्तों, आप सभी सादर निवेदन, आप ध्यान दीजिएगा। आज रात्रि 8 बजे से भतरी का कार्यक्रम जिला गरियाबंद छत्तीसगढ़ का होना है, तो आप सभी इसी प्रकार से यहाँ पर आकर के कार्यक्रम का आनंद लीजिएगा। धन्यवाद। ये डहर भैया जम्मो देवता मन हे तन कैलाश पर्वत में पहुंच गे कहे गा सियाराम। भगवान शंकर हे तन जम्मो देवता ला सुंदर मिलत हावे कहे गा सियाराम। आज सुंदर मिले हावे कहो गा सियाराम। भगवान शंकर कथे, हे विष्णु, हे इंद्र, हे अरुण, आप जम्मो देवता कैलाश पर्वत में, का बात हरे, का बात हरे, आज जम्मो देवता कैलाश पर्वत में कहे गा सियाराम। तब भैया इंद्रदेव हे तन कहत हावे कहे गा सियाराम। एक दुष्ट तारकासुर हो, एक दुष्ट तारकासुर अपने बल पर कर रहे हैं अभिमानी। आज राजा वही दुष्ट बन गया, आज राजा वही दुष्ट बन गया, मेरी किस्मत में फिर गया पानी। आज राजा दुष्ट बन गया, मेरी किस्मत में फिर गया पानी। आज राजा दुष्ट बन गया, मेरी किस्मत में फिर गया पानी। आज राजा दुष्ट बन गया, मेरी किस्मत में फिर गया पानी। आज राजा दुष्ट बन गया, मेरी किस्मत में फिर गया पानी। आज राजा दुष्ट बन गया, मेरी किस्मत में फिर गया पानी। इंद्रदेव कथे, हे भोलेनाथ, ये संसार में अत्याचार पापाचार हे। तारकासुर हे तन अपन बल के माध्यम से धरती लोक, स्वर्ग लोक के राजा बन गे। वो दुष्ट के संग बहुत युद्ध करेन भोलेनाथ, लेकिन युद्ध में हार गेन। एकर कारण आपके पास में आए हावन कहे गा सियाराम। भगवान शंकर कथे, हे इंद्रदेव, लेकिन ये बड़े देव भगवान विष्णु हे, का वो दुष्ट के संहार नहीं कर सके कहे गा सियाराम। भगवान विष्णु कथे, हे भोलेनाथ, वो दुष्ट वरदान पाए हे भोलेनाथ, वरदान पाए हे। वो दुष्ट वरदान में मांगे हे, आपके पुत्र के हाथ से ही वो दुष्ट के वध होही कहे गा सियाराम। भगवान शंकर कथे, हे विष्णु भगवान, का कहत हो मोर पुत्र, लेकिन मोर कइसन पुत्र? इस समय तो कैलाश पर्वत में अकेला रहिथों कहे गा सियाराम। भगवान विष्णु कथे, हे भोलेनाथ, अब वो समय हे तो ना गे, आप ला अकेला नहीं, बल्कि आप ला शादी करे बर पड़ही, तभी आपके पुत्र होही कहे गा सियाराम। भगवान शंकर कथे, हे विष्णु भगवान, मोला शादी करे बर पड़ही? नहीं, नहीं, मैं एक बार शादी करके बर्बाद हो गेंव, मैं दूसरा शादी नहीं करों कहे गा सियाराम। आज जम्मो देवता कथे सियाराम, हे भोलेनाथ, आप ला शादी करे ल पड़ही, तभी ये दुनिया के भलाई होही कहे गा सियाराम। भगवान शंकर कथे, नहीं, नहीं, नहीं कहे गा सियाराम। जम्मो देवता कथे, हे भोलेनाथ, आप ला बिहाव करे ल पड़ही, तभी ये दुनिया के भलाई होही, नहीं तो वो दुष्ट ये दुनिया में अधर्म अत्याचार करत रही कहे गा सियाराम। आज जम्मो देवता के बात ल सुन के भगवान शंकर कथे, हे विष्णु, हे इंद्रदेव, चलो मैं शादी करे बर तैयार हो गेंव, पर काकर साथ में करना हे कहे गा सियाराम। भगवान विष्णु कथे, हे भोलेनाथ, वही राजा दक्ष के बेटी सती इस समय राजा हिमांचल के घर माता पार्वती के रूप में जन्म ले हे, वही पार्वती के संग आपके बिहाव होना हे कहे गा सियाराम। अइसे प्रकार के भैया आज देवता मन हे तेन भगवान शंकर ला बिहाव करे बर राजी करे हे कहे गा सियाराम। अउ सुंदर भैया बिहाव के तैयारी में कैलाश पर्वत में लगे हावे कहे गा सियाराम। सुंदर भैया बिहाव के तैयारी करत हावे कहे गा सियाराम। अब एती भैया हम सब आदिवासी हरन भैया कहे गा सियाराम। आदिवासी मन के प्रमुख देव आय भैया, जेन ला आंगा देव कहिथे कहे गा सियाराम। आवव, वही आंगा देव के दर्शन आप जम्मो के बीच में करथन कहे गा सियाराम। तरी हरी नाना नाना रो, तरी हरी नाना नाना रो, नाना रो नाना, तरी हरी नाना रा रो नाना। रे लो सा रे ला रे रे ला रे ला, रे रे लो रे रे ला रे ला। रे लो सा रे ला रे रे ला रे ला, रे रे लो रे रे ला रे ला। तरी हरी नाना नाना रो, तरी हरी नाना नाना रो, नाना रो नाना, तरी हरी नाना ना रो नाना। रे लो सा रे ला रे रे ला रे ला, सा रे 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 ला रे ला। रे लो सा रे ला रे रे ला रे ला। रे दाई, हमर आदिवासी मन के प्रमुख देव, जेन ला आंगा देव कहिथे, कहे गा सियाराम। आवे डहर भैया, आंगा देव ला देख के कहे गा सियाराम। शिव नारायण साहू महेशपुर एवं सह परिवार की ओर से भैया भगवान के चरण कमल में 100 रुपया के सप्रेम भेंट करे हावे, कहे गा सियाराम। संगे संग भैया शिवानी नेताम चारभाठा के तरफ से 50 रुपया के सप्रेम भेंट, कहे गा सियाराम। जैसे दान करे हो दाई, माता रानी आप ला हमेशा अपन छत्र छाया में रखे, कहे गा सियाराम। ये ती भैया जम्मो देवता मन हे तुन सियाराम, कैलाश पर्वत में सुंदर बिहाव के तैयारी में लगे हावे, कहे गा सियाराम। हवे हरे रामा हरे कृष्णा, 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 हरे रामा हरे कृष्णा। कृष्ण के अवतारी सुनो, महिमा एकर भारी गुनो। कृष्ण के अवतारी सुनो, महिमा एकर भारी गुनो। मन के मिताय तृष्णा। हरे रामा हरे कृष्णा, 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 हरे रामा हरे कृष्णा। ये ती भैया कैलाश पर्वत में सुंदर बिहाव के तैयारी में लगे हे, कहे गा सियाराम। भगवान शंकर हे तन भैया दुल्हा हरे, कहो गा सियाराम। दुल्हा के भैया रूप ला देख के ये डहर भैया भगवान विष्णु हे तन बोलत हे, कहे गा सियाराम। हे भोलेनाथ, आप मन दुल्हा हरो, आप ला सजे ला पड़ही, संवरे ला पड़ही, आपके जोन वस्त्र हे वो बिल्कुल अच्छा नहीं लगत हे, कहे गा सियाराम। भगवान शंकर कथे, नहीं विष्णु भगवान, मैं इसने ठीक हों जी, कहे गा सियाराम। आज भगवान विष्णु कथे, हे भगवान, यदि भगवान शंकर अइसने रही सियाराम, तो हम सब बरतिया फदित्ता हो जाबो, कहे गा सियाराम। आज जम्मो देवता हे तो निराश हो गे, कहे गा सियाराम। भगवान शंकर जम्मो देवता के मन के बात ला जानत हे, कहे गा सियाराम। भगवान शंकर हे तो कहे गा सियाराम। मन में विचार करथे, हे भगवान, ये जम्मो देवता मोर रंग रूप ला देख के बिहाव जाए बर शरमात हे। मैं जइसने दिखत हों सियाराम, वइसने बरात के निर्माण करना हे, कहे गा सियाराम। आज भैया भगवान शंकर हे तन भृगु ऋषि ला बुलावत हे, कहे गा सियाराम। अउ भृगु ऋषि हे तन भैया सुंदर लगा के आवत हे, कहे गा सियाराम। आही, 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 एक दिन बेरा आही, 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 एक दिन बेरा आही, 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 एक दिन बेरा आही। तन पिंजरा ले परेवा एक दिन उड़ जाही, तन पिंजरा ले परेवा एक दिन उड़ जाही। आही, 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 आही। तन पिंजरा ले परेवा एक दिन उड़ जाही, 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 तन पिंजरा ले परेवा एक दिन उड़ जाही। ये ए दे दाई, आज भृगु ऋषि हे तेन सुंदर पहुंच गे, कहे गा सियाराम। जय श्री राम। भृगु ऋषि कथे, हे भोलेनाथ, आप मन मोला बुलाए हो, का बात हरे, का बात हरे, कहे गा सियाराम। जय श्री राम। भगवान शंकर कथे, हे भृगु ऋषि, मोर बिहाव होने वाला हे जी, एकरे बर आप ला बुलाए हों, कहे गा सियाराम। जय श्री राम। भृगु ऋषि का कहत हे, भोलेनाथ आपके शादी होने वाला है, कहे गा सियाराम। जय श्री राम। भगवान शंकर कथे, हाँ, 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 भृगु ऋषि, मोर बिहाव होने वाला है। आप ला एक काम करना है, दुनिया के जतेक भूत प्रेत पिशाच ला निमंत्रण देना है, कहे गा सियाराम। जय श्री राम। भृगु ऋषि कथे, हे भोलेनाथ, मोला दुनिया के भूत प्रेत पिशाच ला निमंत्रण देना है, ये 2 मिनट के काम है, मैं 2 मिनट के काम है, कहे गा सियाराम। जय श्री राम। आज भैया भगवान के आज्ञा ला पा के भृगु ऋषि हे तेन भैया मंत्र के माध्यम से दुनिया के भूत प्रेत पिशाच ला भैया बुलावत हे, कहे गा सियाराम। जय श्री राम। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा। ओम फट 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 ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा। जइसने मंत्र ला पढ़े हे दाई, आज दुनिया के भूत प्रेत पिशाच हे तेन सुन के दौड़त दौड़त आवत हे, कहे गा सियाराम। जय श्री राम। इस प्रकार के भैया आज दुनिया के भूत प्रेत पिशाच मन हे तेन सुंदर पहुंच गे, कहे गा सियाराम। जय श्री राम। भगवान शंकर ला प्रणाम करत हे, कहे गा सियाराम। जय श्री राम। भूत प्रेत मन कथे, हे भोलेनाथ, आप मन हमन ला याद करे हो, बुलाए हो, का बात हरे भोलेनाथ, का बात हरे? भूत प्रेत ला बुलाए हो, कहे गा सियाराम। भगवान शंकर कथे, हे भूत प्रेत पिशाच हो, मोर बिहाव होने वाला है, आप जम्मो ला बरतिया के रूप में जाना है, कहे गा सियाराम। का कहत हो भोलेनाथ, आपके बिहाव होने वाला है, हम सबो ला बरतिया के रूप में जाना है, जरूर जाबो भोलेनाथ, जरूर जाबो, कहे गा सियाराम। भूत प्रेत मन देखथे भैया, भगवान शंकर भैया भूत प्रेत जइसे दिखत हे, कहे गा सियाराम। भूत प्रेत मन कथे, हे भोलेनाथ, आप मन दूल्हा हरो, आप ला सजे ला पड़ही, पड़ही, संवरे ला पड़ही। आप मन तो बिल्कुल भूत प्रेत जइसे लगत हो, कहे गा सियाराम। भगवान शंकर कथे, नहीं भूत प्रेत हों, मैं अइसने ठीक हों जी, कहे गा सियाराम। भूत प्रेत मन भैया जबरदस्त भगवान के श्रृंगार करत हावे, कहे गा सियाराम। आज भैया कैलाश पर्वत में कोई कपड़ा के दुकान नहीं हे दाई, आज बाघ के छाला ला लान के भैया सुंदर भैया लगावत हावे, पहनावत हे, कहे गा सियाराम। एती भैया परेतिन हे तेन भैया मंत्र ल पढ़ सुन के भैया धीरे धीरे लइका ल उठाए हे, ए डहर गर्भ धारण करे हे अउ पानी के बरसात के मौसम हे दाई, धीरे धीरे चलत आवत हावे, कहे गा सियाराम। ए डहर भैया सुंदर लगा के मन भैया भगवान के सुंदर श्रृंगार में करत हावे, कहे गा सियाराम। कैलाश पर्वत में भैया फैंसी के दुकान नहीं हे, मरघट के राख ला लान के सुंदर पहिना, सुंदर लगावत हावे, कहे गा सियाराम। अइसने प्रकार के भैया सुंदर भगवान शंकर के श्रृंगार ल करत हावे, कहे गा सियाराम। भगवान शंकर ल सुंदर सजाए हावे, कहो गा सियाराम। ए डहर भूत प्रेत मन सोचथे, हे भगवान, भगवान शंकर तो सज गे, संवर गे, लेकिन बरात जाबो ते जाबो कामा, कहे गा सियाराम। कैलाश पर्वत में कोई गाड़ी के साधन नहीं हे सियाराम। आज के जउन दुल्हा बरात जाथे, स्पेशल कार में जाथे, बस में जाथे, कहे गा सियाराम। कैलाश पर्वत में गाड़ी घोड़ा के व्यवस्था नहीं हे दाई। आज भूत प्रेत मन सोचथे, कैलाश पर्वत में कोई व्यवस्था नहीं हे, भले हमन पैदल चल लेबो, लेकिन भगवान शंकर ला कोई न कोई सवारी कराएच ला पड़ही, कहे गा सियाराम। प्रेत कथे, हे भाई भूत, जा, ओ नदी के तीर में नदिया बइला चरत हे ना, उही नदिया बइला ले ले आ, उही नदिया बइला में भगवान शंकर ला बइठारबो, कहे गा सियाराम। आज प्रेत के बात ला मान के भूत हे तेन भैया नादी बइला ला ले बर चलत हावे, कहे गा सियाराम। अउ ए दे बइला के टिन टिन सुनावत हे राम, भूत प्रेत कइसे नादी बइला ला लावत हे राम। बइला के टिन टिन सुनावत हे राम, भूत प्रेत कइसे नादी बइला ला लावत हे। ए दे बइला के टिन टिन सुनावत हे राम, भूत प्रेत कइसे नादी बइला ला लावत हे। ए दे बइला के टिन टिन सुनावत हे राम, भूत प्रेत कइसे नादी बइला ला लावत हे। ए दे बइला के टिन टिन सुनावत हे राम, भूत प्रेत कइसे नादी बइला ला लावत हे। ए दे बइला के टिन टिन सुनावत हे राम, भूत प्रेत कइसे नादी बइला ला लावत हे। ए दे बइला के टिन टिन सुनावत हे राम, भूत प्रेत कइसे नादी बइला ला लावत हे। अइसे प्रकार के भैया आज भूत प्रेत मन हे तेन, कहे गा सियाराम, नादी बइला ल ले आए हे, कहे गा सियाराम। भूत प्रेत कथे सियाराम, हे भोलेनाथ, आप ला इही नादी बइला में बइठना हे, कहे गा सियाराम। आज भैया वहाँ के देवता मन सब अपन अपन वाहन ला सजात हे। बइला वाला बइला में गा, बाघ वाला बाघ में, हाथी वाला हाथी में, घोड़ा वाला घोड़ा में, कहे गा सियाराम। सब अपन अपन वाहन ला सजावत हे, कहे गा सियाराम। अउ सुंदर भैया बरात जाए के तैयारी में लगे हावे, कहे गा सियाराम। एक बार जोर से जयकारा लगाना हे दाई, अउ कैलाश पर्वत से भगवान शंकर के बरात ला निकालना हे, कहो गा सियाराम। बोले शंकर भगवान की जय। बइला में चढ़ के चले हे महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मौरे परोसे, होथे मगन वो तिहार। बइला में चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मौरे परोसे, होथे मगन वो तिहार। बइला में चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मौरे परोसे, होथे मगन वो तिहार। बइला में चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगनी परेतिन मौरे परोसे, होथे मगन वो तिहार। बइला में चढ़ के चले महादेव, प्रकार के भैया दिन भर के यात्रा जम्मो ए डहर देवता भूत प्रेत मन कहे गा सियाराम। सुंदर करत हावे कहे गा सियाराम। सबके भैया कनिहा ढीला होगे चलत चलत कहे गा सियाराम। ये डहर बइला के घला कनिहा ढीला कहे गा सियाराम। अउ ए राख ल चुपड़े खडरी ल पहिने, पहिने हे सर्प के हार। बइला दिखत हे दुबला पतला, जइसे पड़े हे बीमार। बइला में चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगी परेत और परोसी, होत मगन तिहार। बइला में चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगी परेत और परोसी, होत मगन तिहार। अइसे प्रकार के भैया धीरे धीरे आज जम्मो बरतिया मन कहे गा सियाराम। हिमांचल नगर में भैया पहुंच गे हे कहे गा सियाराम। आज वो हिमांचल नगर के नर नारी लोग लइका ल पता लग गे कि बरात हे तेन पहुंचे हावे कहे गा सियाराम। अइसे अद्भुत बरतिया ल देख के वहां के लोग लइका सब डर्रा गे हे कहे गा सियाराम। ये ती भैया मंत्री ला पता लग गे भैया, आज मंत्री मन हे तेन बरतिया ला देखे बर चलत आवत हावे कहे गा सियाराम। अउ वही गा समय में दोनों मंत्री कहो गा, अउ कइसे गा ये दे चलन आगे राम, मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोहना हे राम, मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे भैया के चरैया मन मोहना हे राम। बंसी के बजैया मन मोहना हे राम, गैया के चरैया मन मोहना हे राम। बंसी के बजैया मन मोहना हे राम, गैया के चरैया मन मोहना हे राम। मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोहना हे राम। मोरे सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे भैया के चरैया मन मोहना हे राम। राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, मोरे बंसी के बजैया मन मोहना हे राम। आज जम्मो बरतिया ला देख के सुंदर मंत्री मन हे तेन सुंदर बैठा रथे, आवे कहे गा सियाराम। इही चौपाल में बैठ जाओ जी, इही चौपाल में बैठ जाओ, पानी ला पी लो, थोरिक आराम ला कर लेव कहे गा सियाराम। अइसे प्रकार के भैया दोनों मंत्री मन हे तेन सुंदर कहे गा सियाराम। आज जम्मो बरतिया ला बैठारे हे अउ बैठार के भैया राजा के पास में चलत हावे कहे गा सियाराम। धीरे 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 दोनों मंत्री मन हे तेन भैया राजा ला बताए बर चलत हावे कहे गा सियाराम। अउ राजा के पास में आके भैया महाराज की जय हो, महाराज की जय हो कहे गा सियाराम। राजा कथे, अरे मंत्रीवर, का बात रे, का बात रे कहे गा सियाराम। मंत्री कहे, राजन, आपके चौपाल में सारे बरतिया मन हे तेन आगे कहे गा सियाराम। राजा कथे, अरे मंत्रीवर, सारे बरतिया चौपाल में पहुंच गे, चलो ये समय सारे बरतिया ला परघाना हे, स्वागत करना हे कहे गा सियाराम। आज राजा हिमांचल हे तेन सियाराम, मंत्री के साथ समस्त ग्रामवासी के साथ में कहे गा सियाराम। जम्मो बरतिया ला भैया स्वागत करे बर परघाए बर चलत हावे कहे गा सियाराम। यहू राजा हिमाचल जन सेना धर के सुघर बरात परघाय। ढोल नगाड़ा ल सब गण पीटी, रामेश्वर सुर ल मान। बइला में चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगी परेत मार परोसी, होत मगन तिहार। बइला में चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। जोगी परेत मार परोसी, होत मगन तिहार। रानी हे तेन भैया सुंदर लगा के बरतिया के पास में पहुंच गे, कहे गा सियाराम। देवता के चकाचौंध ला देख के भैया राजा पहचान नहीं पावत हे कि दुल्हा कोन हरे, कहे गा सियाराम। आज भैया दुल्हा ला पहचान नहीं पाथे राजा। राजा कथे, देवताओं हो, मोर से पहचान नहीं आथे कि आप में से दुल्हा कोन हरो, कहे गा सियाराम। आज भैया राजा कथे, जरा सामने आहू, कहे गा सियाराम। राजा के बात ला सुने हे दाई, भगवान शंकर सामने में चलत हावे, कहे गा सियाराम। भगवान शंकर के अद्भुत रूप ला देख के दाई रानी मैना हे तेन सियाराम बेहोश होके गिरत हावे, कहे गा सियाराम। लकड़ी जल कोयला भई, कोयला जल भई राख। लकड़ी जल कोयला भई, कोयला जल भई राख। मैं दुखियारिन अइसे जली ना कोयला जली ना राख, ना कोयला जली ना राख। बना के क्यों बिगाड़ा रे, ये बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे। नारद, कहाँ बिगाड़े नारद, जो ऐसा सगल लाल के बदरोटी में खड़े कर दे। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, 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 ऊपर वाले। हे नारद, मैं तोर का बिगाड़े नारद, जो अइसन सगा ला लान के मोर डेरोठी में खड़े कर दे, जेकर रंग रूप के कोई ठिकाना नहीं हे। आज मोर बेटी के करम फाट गे भगवान हे, आज मोर बेटी के करम फाट गे। अइसन पागल दुल्हा का मोर बेटी ला सुख से रख सकथे? आज मोर बेटी के करम फाट गे। भले ते कंवारी रहि जाबे बेटी, लेकिन अइसन पागल दुल्हा के संग मैं अपन बेटी के बिहाव नहीं कराऊं। अइसन पागल दुल्हा के संग अपन बेटी के बिहाव नहीं कराऊं। आज रानी हे तो नारद ला गाली दे दे के रोवत हे, कहे गा सियाराम। सगा के बताने वाला नारद हरे, कहे गा सियाराम। नारद जब बात ला सुनथे, तब ओही समय में भैया सुंदर कहत हावे, कहे गा सियाराम। आज भैया ये डहर भैया राजा घलो भैया सुंदर लगा के रानी ला समझाथे, कहे गा सियाराम। हे रानी मैना, जो विधाता लिखे हे, वो टाले नहीं जा सके। भगवान शंकर ही ओकर किस्मत में होही, तो ओला कोई टाल नहीं सके, कहे गा सियाराम। अइसे प्रकार के भैया आज सुंदर लगा के राजा हे तेन मना हे। रानी राजा भैया जम्मो बरतिया के स्वागत ल करे हे, कहे गा सियाराम। अभी हरि ओम नमः शिवाय हो रामा, बोलो ओम नमः शिवाय हो रामा। हरि ओम नमः शिवाय, बोलो ओम नमः शिवाय हो रामा। हरि ओम नमः शिवाय हो रामा, ओम नमः शिवाय। प्रकार के भैया सुंदर लगा के भैया स्वागत ल करे हे, कहे गा सियाराम। समय हे तेन बहुत होए बर जात हे दाई, कहे गा सियाराम। आज भैया शादी के मंडप में भैया सुंदर जयमाला के कार्यक्रम ला होना हे, कहे गा सियाराम। आज सुंदर लगा के भैया डहर जम्मो खचाखच बैठे हे, जैसे हिमाचल नगर में बैठे रहे, कहे गा सियाराम। आज जम्मो देवता भैया शादी के मंडप में हे, ये डहर माता पार्वती, कहे गा सियाराम। जयमाला ला लेके भैया सुंदर भैया शादी के मंडप में पहुंचत हावे, कहे गा सियाराम। मन मोहना तोर चेहरा, नजर नजर म झुलत रहिथे राम। अई मोला का हो जाथे, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। मोला का हो जाथे, नजर तोर डहर दौड़ जाथे। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर म झुलत रहिथे राम। मोला का हो जाथे, नजर तोर डहर दौड़ जाथे। मोला का हो जाथे, नजर तोर डहर दौड़ जाथे। मोला का हो जाथे, नजर तोर डहर दौड़ जाथे। मोला का हो जाथे, नजर तोर डहर दौड़ जाथे। आज भैया जयमाला ला लेके माता पार्वती शादी के मंडप में पहुंच गे, कहे गा सियाराम। भैया जल्द से जल्द भैया, समय हे तेन बहुत होए बर जाथे, शॉर्टकट में निपटा देथन, कहे गा सियाराम। आज भैया भगवान शंकर माता पार्वती के बिहाव हे तेन भैया विधि के विधान के अनुसार, शास्त्र पुराण ग्रंथ के अनुसार, सामाजिक तौर से, कहे गा सियाराम। सुंदर भैया बिहाव हे तेन होवत हे, कहे गा सियाराम। आज सुंदर लगा के बिहाव हे तेन होवत हे, कहे गा सियाराम। आज जम्मो देवता मन हे तेन मंत्र के उच्चारण ल करत हे, कहे गा सियाराम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। माता पार्वती हे तेन सियाराम भगवान शंकर के गले में जयमाला ला डाले हे, कहे गा सियाराम। सुंदर मंत्र के उच्चारण ला जम्मो देवता करत हे, कहे गा सियाराम। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनो हरि। ये दे दाई हो, आज भगवान शंकर हे तेन भैया जयमाला ला सुंदर माता पार्वती के गले में डाले हे, कहे गा सियाराम। एक बार जोर से जयकारा लगाना हे सियाराम, बोल दे उमापति महादेव की जय। अइसने प्रकार के भैया जयमाला के कार्यक्रम खतम, कहे गा सियाराम। समय हे तेन आगे बढ़थे दाई, आधा रात के होगे, कहे गा सियाराम। बिल्कुल भैया दू ठक गाना लगाबो, कहे गा सियाराम। आज भैया हिमाचल नगर में भैया सुंदर भगवान शंकर माता पार्वती के बिहाव में भैया सुंदर मंडवा नाचे के समय हे तेन आगे, कहे गा सियाराम। आज जम्मो देवता मन हे तेन भैया ए डहर भूत प्रेत, ए डहर लइया चिलिक मन, कहे गा सियाराम। भगवान शंकर माता पार्वती के भैया बिहाव में सुंदर नाचे के तैयारी में लगे हे, कहे गा सियाराम। अब ये जामगांव, जामगांव कहिथे गा भैया, कि जामगांव के तीर तीर जागे चरोटा गा, जामगांव के तीर तीर जागे चरोटा गा, भूत परेत सब मड़वा में नाचे, मड़वा ला लागे भरोसा गा भाई, मड़वा ला लागे भरोसा गा। रे रे रे। सदा भवानी दाहिनी रे संगी, सदा भवानी दाहिनी रे संगी, सन्मुख रहे गणेश रे, पांच देव मिल रक्षक रे बहिनी, ब्रह्मा विष्णु महेश रे। ये डहर भैया, नाच नाच के भैया रात ला पहा दिन कहे गा सियाराम। आज भैया समय हे तो धीरे धीरे भैया सुंदर भगवान शंकर माता पार्वती ला भैया धर्म टीका दे के समय हे तो नाग कहे गा सियाराम। आज राजा रानी हे तो न भैया सुंदर लगा के धर्म टीका देवत हावे कहे गा सियाराम। अउ कोने तोला टीका दाई अचहरी पचहरो, अचहरी पचहरी कि कोने तोला टीका धेनु गाय, कि ओ दाई कोने तोला टीका धेनु गाय। कोने तोला टीका दाई, अचहरे पचहरे, अचहरे पचहरे, कोने तोला दाई तोला टीका नोनी अचहरी पचहर ओ, अचहरी पचहर कि दादा तोला टीका धेनु गाय, कि ओ नोनी दादा तोला टीका धेनु गाय। दाई तोला टीका नोनी अचहरे ओ पचहरे ओ, अचहरे ओ पचहरे ओ, दादा तोला हेलो, हेलो, ठीक, हेलो। इसी मंच में ठीक रात्रि 8 बजे, इसी मंच पर ठीक रात्रि 8 बजे गरियाबंद के द्वारा आपको गीत और संगीत के माध्यम से देखने और सुनने का सुंदर सौभाग्य प्राप्त होगा। तो आए दर्शक दीर्घा से निवेदन है, प्रार्थना है कि इसी तरह से आइए और गरियाबंद के कोसुममुड़ा, गरियाबंद कोसुममुड़ा के द्वारा भी आपको गीत संगीत के माध्यम से देखने और सुनने का सुंदर सौभाग्य प्राप्त होगा। मेरा आवाज आप तक पहुंच रहा हो तो ध्यान दीजिएगा। ठीक रात्रि 8 बजे इसी मंच पर गरियाबंद के मित्रों के द्वारा भरतरी, जिसे आप गीत और संगीत के माध्यम से देख सकते हैं और सुन सकते हैं। और पटेल जी, पटेल जी, मेरा आवाज आप तक पहुंच रहा हो तो अति शीघ्र फूल पान माता के दरबार में लाने की कष्ट करेंगे। पटेल जी, आपसे बारंबार निवेदन है, अति शीघ्र माता के दरबार में फूल पान लाने की महान कष्ट करें। धन्यवाद। टिकावन हे तन भैया सुंदर चलत हावे, कहे गा सियाराम। भैया हो, भगवान शंकर माता पार्वती के बिहाव ल उही देख सकथे, कहे गा सियाराम। जेकर ऊपर भगवान शंकर के कृपा हो जाए, कहे गा सियाराम। वास्तव में सियाराम हमन कतेक बड़ सौभाग्यशाली हरन, जो साक्षात भगवान शंकर माता पार्वती के बिहाव के दर्शन ला आपके पावन ग्राम जामगांव में करत हावन, कहे गा सियाराम। अइसन सौभाग्य भैया हर आदमी के जीवन में नहीं होय, कहे गा सियाराम। अउ सुंदर हे तन भैया टिकावन चलत हावे, कहे गा सियाराम। अउ ये माँ तोरे ममता जग मा हे महान ओ। माँ तोरे ममता जग मा हे महान ओ। कइसे करंव मैं माता तोरे बखान ओ, कइसे करंव मैं माता तोरे बखान ओ। माँ तोरे ममता जग मा हे महान ओ, कइसे करंव मैं माता तोरे बखान ओ, कइसे करंव मैं माता तोरे बखान ओ। सादा नौका मानव अउ भगवान ओ, सादा नौका मानव अउ भगवान ओ, कइसे करंव मैं माता तोरे बखान ओ, कइसे करंव मैं माता तोरे बखान ओ। ये दे दाई, भगवान शंकर माता पार्वती के बिहाव में भैया सुंदर अपन शक्ति के माध्यम से भैया जी, ये डहर समस्त ग्रामवासी मन सुंदर टिके हावे, कहो गा सिया राम। जय श्री राम। भैया हो, भगवान शंकर माता पार्वती के बिहाव हे तेन भैया सुंदर ढंग से होए हावे, कहो गा सिया राम। जय श्री राम। समय हे तेन पूजा के होगे दाई, समय हे तेन पूजा के होगे, कथा ला इही करा समापन करत हावन, कहे गा सिया राम। बोले शंकर भगवान की जय, बोले उमापति महादेव की जय, बोले दुर्गा मैया की जय, बोले चंडी मैया की जय। तो दाई हो, ये जिनगी के कोई ठिकाना नहीं हे भैया। जैसे समय मिलथे, हम सब ला भगवान के भजन करना चाहिए, कहे गा सिया राम। ना जाने ये जिनगी कब, ये जिनगी के शाम हो जाए, कहे गा सिया राम। अब ये जिनगी के नहीं हे ठिकाना, सिया राम तैं गा ले जी। ये जिनगी के नहीं हे ठिकाना, सिया राम तैं गा ले जी। होही जीवन के मुक्ति गा भैया, हृदय में राम बसा ले जी। मुक्ति गा भैया, हृदय राम बसा ले जी। ये जिनगी के नहीं ठिकाना, सिया राम तैं गा ले। होही जीवन के मुक्ति गा भैया, हृदय राम बसा ले। होही जीवन के मुक्ति गा भैया, हृदय राम बसा ले। होही जीवन के मुक्ति गा भैया, हृदय राम बसा ले। होही जीवन के मुक्ति गा भैया, हृदय राम बसा ले। होही जीवन के मुक्ति गा भैया, हृदय राम बसा ले। बोले राजा रामचंद्र की जय, बोले जगत जननी माँ दुर्गे की जय, बोले गांव की शीतला मैया की जय। सिया रामा सिया हो राम, सिया रामा सिया हो रामा, सिया रामा सिया हो राम, सिया हो राम, सिया रामा सिया हो राम, सिया रामा सिया हो राम। बोले दुर्गा मैया की जय, बोले गांव की शीतला मैया की जय। तो भैया, बहुत बहुत धन्यवाद। जय माँ शीतला रामधुनी पार्टी, आपको तहे दिल से स्वागत, अभिनंदन। जे भाव ले आए रहे हो, ते भाव ले हम विदा ए मंच ले देना चाहत हन और विदाई के लिए मैं आमंत्रित करना चाहत हूँ।